बताव मेहरारू जात जान के आ जब जाता नहीं तब नु काम नहीं खस करता एगो कहल नहीं खस सुनत कोई मर्द मानस लौकित तो ओकरा से अपन कहती नु कि तनी मदद कर द लोग आ बताव आज के डेट में कोई नहीं के भलाई करे वाला। जिंदगी जिए के मन बा ए बबुआ जी बहिया कहो ए जब बैठल बानी देखी ना दूरवा को होने खोजत खोजत आओ तनी गौवा में ले गौवा में ले। हाँ वो कहे हमरा खोजे तरू देखी ना कहनी नु कि हमार एगो काम करे के रहल है। कौन काम? देखी ना राशन कार्ड हमार नहीं खे बनल है आ जब जाता रही राशन कार्ड बनावे नु तो हमारा मतलब मेहरारू जात जान के नहीं खस बनावत तो काहे ना बन यहाँ सर 6 महीना से हम दौड़ता तार धरती पर जिए का अधिकार नहीं है कि तार नहीं बनावत न सर। वही तो हम कहता नहीं बताई कि गरीब के जब सरकार देले बा मतलब हक तो मारे के चाहिए बोली हक कैसे मार दिया सर? हम तो गरीब दुखिया बानी हमरो तो मतलब खाए पिए के चाहिए बोली जब जाता नहीं नु तो खाली हे कके हो आज करम काल करम दौड़ा देता रह। आजकल के कोनो बैंकों में जाते या चाहे कतहु जाते नहीं तो हे तारीख है वो तारीख है ये तारीख है सन बताई जब अपने हक खातिर ना लड़ तो कुछ ना मिले। आज के रउआ बताई हमार मर्द बाहर भीतर बा तो हम पेट बांध के नहीं खेनु रह जी एगो मर्द मानस रही तो मतलब भीरी पंजरा तो ले जाके अपन मतलब ये तो हे तरह कहानी काला से मतलब कोनो मतलब निकलता बताओ कौन बात बा? तो ई बात बानू कि तनी चल के रउआ एथी करवा दी ना मतलब हम बनवा दी का बनवावे के उ एथी राशन कार्ड। राशन कार्ड हां हम का करे जाइन देखो तनी कि हम घरे गुली पड़ाक भी देखी तो साला गरियावे लगी। अच्छा ई बताई देखी कोई के भलाइयो कइल जाला जानता नहीं नु तो हम पका पीछे भागल बनी जब भैया हइए नहीं खत्म तो कह दे लेके चलिए जाई घूमे का दिक्कत? ई मान के चली कि अब मान के चले मर्द मानुस नहीं खे तो अकेले औरत जात का करे बोली का हम करी घरवे में नु खाली करम बहरिया कैसे हम करे कोई सुनते नहीं खे। तो चलो आप लेके चलते नहीं तो ठीक बा हम काम करवा देना तनी। अरे कुल काम मुझे चलो चली करवा दे। हां लइका फेंके ठीक बना ना हाँ ठीक बाना सर खूब बतिया ना। हाँ का करे आज ई बताई जी आजकल कोई कमाता के करा खातिर बाले बच्चा खातिर नु हां कहीं पैसा कौड़ी तो रोज रोज आदमी कमाए बाल बच्चा कमाई जी हाँ बाले बच्चा धन है चली हुए एक जी कुल झाड़ झूड़ के साफ कर दे खेतवा ताकि एथी हो जाए। चले हां तई को ना बुझावा अरे मम्मी हमले होता चले चले ई कौन माई के लेके कहां जाता हो? काम करावे ले काम करावे नाती के बेटा तारे से घर के काम का हाथ तो होखते नहीं के हां हाई माई के कमाता है लोकता काहे ऐसे बोलता नहीं जी तने एगो हम काम घर जो हर एक मोहल्ला रहेला ना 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 अब तो हर माँ तू ही हमरा के सिखाइबा कि कौन छाछ पर कैसे चढ़े के बा ना। अब तोरा से लागल आए से पैदल गइल बाजार में तो पैदल जाए लायक नहीं खा पैदल जाए लायक आदमी लायक जाला ना लायक ना जा कोनो काम में धम दोबारा हम मुंह ना तो दोबारा हमके जीवन मिली तो करिया मेहर से शादी करब गोर मेहर से ना तार के करियो मिल जाता ढेर जाना गोर तो दूर के सपना छ देखिया तू रे भोसड़ी काहे ऐसे बोलता नहीं जी बताइए और भतार ने खे अपन काम कराए खतिया कि ते हाय मौका काम करी दिन तक घर के अपन मेहर के तो कामे ना होला तो तनी कामे करवा दियन त काहे घट जाई मेहर हाय हम जानो तनी के हम हाय आज हमरा काम ढंग के कइले बड़े कौन चीज कहला पे खेल में होला। अरे तनी मुंहवा कम बोल रे कम बोल काहे कम बोली काहे काला रानी सवतिया के डरे काहे इतना काहे ऐसे बोलतन जी खाना खा जाला एक दिन तन कामवा करवा दियन त कौन कमावा हमार भतारे के पसंद होता ओकर चोखबा रे हां काहे ऐसे बोलता नहीं ए काय फालतू बोल रे का फालतू बोलतन जी का ओकर काम करा के लेके आवा तनी के चुप चल के खेत में के कुल साफ काम तो धक्का काने उखाड़ देता है या के बघारा गुलिल पला के बियाह कबो शुरू हो जाई नहीं जी रउआ सिवा हमरा के नती कुछ लौकित त छाते के बातें अबे हिला देते लोकते नहीं खे चाहिए दो इमे तो आगे भी मारे तो आगे रह मारे तो आगे रहती है खोज ली कि हां कहां बा उठा के तोड़ तू यार तार घर आदमी नहीं खे मर गल बा स्कूल देख परते पड़ गल बा का
काहे ऐसे बोलता है तो जी? कैसे बोली जी? मान के चली कोई तनी अगले बगल से गुहार लगावेला। ए देवता हमरा अगल बगल दुनिया से मतलब नहीं खे। आपन बनल रही तो सर अगल बगल आस पड़ोस 1000 गो लोग मिलियन हमरा। ऐसे काहे कहता नहीं रउआ पड़ले हम ना आई। कर मारता नहीं खेत काम कोए तनी हमरा काम में रह मत आई बा 1 मिनट तक तू ओकर मारदा नहीं ओकर मदन के तू ही चढ़बो उतरबो आय। अरे यार फोसाड़ी ओसन ना होगा कहां तनी की काम करावे ले जितने काम कर तो तोर समझ किया कौन काम करावे ले जाता रे? आपन घर के मेहर का काम होते है का दुनिया का ठेका लेके चलता नाती के बोले बेटा। के मौका देतिया हां हर तो सुनिए तब नु। अच्छा बोला सा दुनो बड़ा सुनत है बोला सा। एक और ले जतनी इमरजेंसी काम करे के बा आ ना हो फैन इमरजेंसी का मतलब का भई? अरे मुट के ही बताओ रे कौन काम देखी जैसे हम एथी मरद नहीं खने जो बाहर गइल बड़न आ जानता नहीं बाल बच्चा खइला बिना एथी होता राशन घर में नहीं के राशन कार्ड हमर नहीं खे जब दोग दोग जाता नहीं नेखो सब बनावत बहाना कर देतर सो तो कने बाबू जी तनी चली ना हमार राशन कार्ड तनी बनवा दी रहुआ जाइम तनी बोलम न तो का जाने बना दी हस जल। अच्छा ई का मोदी के बाप का भइल बा कि जइहन तो बोलिहन बना दी हस नहीं मार घर का ससुर भसुर नहीं के ओ भड़वन के ना लेके जा सकेलू। तो आजकल जानते बानी कि सास ससुर के कह कही अरे जी नारी जाते बेचारे को दुगो लइका फइका बाड़ तोर सता से खले भी ना 5-10 लीटर 10 किलो अनाज कटिल राशन कोटा पर से तो वे राशन कार्ड रही तब ना मैं चढ़ी मुहा तो ऐसे बाजे से बुझा तो तू ही पैदा करके देले बड़ा अरे जी हां हमरा पुकरा पैदा होके से पहले हमर भइले रे पैदा हम ना भइल ये हो गेले दा देखा देवे का खाली होए कबहू रेस हो जाएगा कबहू रेस हो जाएगा बा रात के 12 बजे रात खान मरले भी हमरा के ऐसा मरो पलंग पर से नीचे गिर गए पलंग से नीचे गहुआ बिल में ना ढुकुआ हम ढुक गए तो तक ऐठ कहीं में रखा दे रहती। अरे चल कर चल पहले ही ले जाके बाजार के नहीं तनी हम काम करवा देना आज जाते में वतन काम करवा दी इमरजेंसी बचिया बचे हुआ थी चल हम कराते तू है काम करो ना होई रे के एक से एक प्रधानमंत्री पुलिस थाना कुल ही नतिया भरो का केले देख ले केले चलो बड़ा बतिया हमारे कौन नतिया ना करी दोगला हो। हां हां ये हो सर एक खाली मसाला कोनो बात ना सुने से तो एक गार्डियन सुने से मेरा तू है बोला तनी जी तनी ले चली चली रो हम काम करे चले आ तू नती पूरा साफ कर दिया पानी पटा के चल तू रोगे करवा दे आवा तन करा के बता रहा तो भात नहीं ऋण के फेंक देबो ने बताओ औले नसा नहीं भूसा बना कर दिन पहले ताकता कोई जनाते नहीं अच्छा देखो तन को बोले यार का हो जी का कही जी अमर बबुआ बैठ हई देखो तनी के दिमाग टेंशन में भइल बा अब का आपके टेंशन हो गई अब का कही देखो तनी कि ऊ एगो हौ ने खन खदेरन आवत रहनी तो भेटैलन तो कहने कि एक खदेरन जी तनी मतलब बबुआ जी हमार तनी काम एगो करवा दी तो कहलो ना का भौजी कहने कि देखी बताई मर्द मानुस बाहरा गइल बा दुगो बाल बच्चा बा राशन पतई नहीं खे आ एथी राशन कार्ड नतिया बनावते नहीं खस राशनो कार्डवा बन जेते कुछ मिली त आदमी के उबारा होइत न जी तो कहलो ना ठीक बा चलो हम करवा देतनी बहाना से उनका मौगी भेटा गइल हिया रास्तवा में आवत रहनी जाता मौगी कहते कि चलो हम मतलब बनवा दे हम हैं अब बनवेबो ना कोइल हिया घटहिया छोड़ के आधा रास्ता भाग गइल हिया ई बताई तो दिमाग टेंशन में होई न जी जाए तो सब पर ना मदद करला तारा सुन ना हो ना बे तो बबलुआ बाटे ओकरा में उहे ना बनावेला हमर समतिया आ बनाइलन हां कल चल जी हो बोलो गांव में तो तन साथे चली ना करवा दे अब हमारा देखो टाइम ई बताई हम 6 महीने से दौड़तानी आ हमरा औरत जान के नेखो सब बनावत बे औरत जान से मतलब नहीं कि हमार भूसा बनवाए वही के ताकत है बैठे का मैं खेत में जरूर मान कि फूंकत समझ जर न जाई तो तू जई हो आ जाके फोनवा करिए हमरा के हम बात करा दी ओकरा ले ओकरा हम कर हो जाई जान लो घूस है सही तनी मन दौड़ा में नसन हां हां पूछो नहीं खाना तो 100-200 रुपया दे देबू ना तुरंत एक दिन में कमा ए बाबू जी बताई हम पैसा कौड़ी कहां से देम पैसा कौड़ी रही तो हम किनिए के ना खइते अरे 150 दे देबू कुछ हो बना के तुरंत क्लियर आके जा तो गाड़ी भाड़ा लगता ना हां 100-200 रोजियान होती ना जब जातू तो वही दिन भाड़ा दे देबू त ना हो जाई दे करवा ली आ ओहो मत दिया तू बात करई हम करवा दे तो बनवा दे हां हां एकदम करवा दे बनवा दे मेरे एहसान हम ना भूलम सो अरे सांगे का बात हो तू जाना बात हम करे हम मदद कर दी तनी हमार ठीक बजा ठीक बा जाता नहीं काल हम जाई और वो अभी फोन करम है उ नंबरवा पे पहिल के नंबरवा बा हां ओए बाटे हां तो बात कर ले हम ठीक ठीक